کے اشعار ہیں کہ اللہ کرے خواب میں آئے میرے آقا، اللہ کرے خواب میں آئے میرے آقا، اور آ کے میرے بخت جگائیں میرے آقا۔ اللہ کرے خواب میں آئے میرے آقا اور آ کے میرے بخت جگائیں میرے آقا۔ حسرت ہے کہیں مجھ سے میری نعت سناؤ، حسرت ہے کہیں مجھ سے میری نعت سناؤ، پھر داد سے خود مان بڑھائیں میرے آقا۔ اور اللہ یہ قطع بند ہے، اللہ میں اصحاب کی محفل میں بھی جاؤں، اللہ میں اصحاب کی محفل میں بھی جاؤں، پھر پیار سے خود ساتھ بٹھائیں میرے آقا۔ اور اس کے ساتھ کا جو شعر ہے وہ دیکھیے کہ ایک بوڑھی کے جنت میں نہ جانے کا لطیفہ، ایک بوڑھی کے جنت میں نہ جانے کا لطیفہ، خواہش ہے کہ خود مجھ کو سنائیں میرے آقا۔ ہاتھوں کو پکڑ کر میرے کاسا وہ بنائیں، ہاتھوں کو پکڑ کر میرے کاسا وہ بنائیں، یوں مانگنا اللہ سے سکھائیں میرے آقا۔ اور کل ایک نعت ہوئی کہ اس کو برائے اصلاح کے سامنے کچھ اشعار کے۔ زندگی بے چین تھی پھر آپ سے راحت ملی، زندگی بے چین تھی پھر آپ سے راحت ملی، آپ کے در پر گرے تو ہی ہمیں رفعت ملی۔ اور جب غذائے ورد احمد اس زباں پر آ گئی، جب غذائے ورد احمد اس زباں پر آ گئی، روح کو قوت ملی، طاقت ملی، ہمت ملی، ان کی تعلیمات سے جب بھی کنارہ کر لیا، ان کی تعلیمات سے جب بھی کنارہ کر لیا، پھر ہمیں خفت ملی، زحمت ہوئی، ذلت ملی۔ اور آخری شعر ہے کہ نعت سردار دو عالم جب لکھی شاہین میں، نعت سردار دو عالم جب لکھی شاہین میں، چین کی دولت ملی، عزت ملی، شہرت ملی۔ غزل اشعار کے۔ زمین نہ چاند نہ سورج نہ آسماں کے لیے، دامن سے صاحب، زمین نہ چاند نہ سورج نہ آسماں کے لیے، جہاں ہے تیرے لیے تو نہیں جہاں کے لیے، جہاں ہے تیرے لیے، بہت شکریہ، جہاں ہے تیرے لیے تو نہیں جہاں کے لیے، ہر ایک شخص ہر ایک شے نے ختم ہونا، ہر ایک شخص ہر ایک شے نے ختم ہونا ہے، تو پھر یہ کیسی تگ و دو ہے رائے گاہ کے لیے، ہر ایک شخص ہر ایک شے نے ختم ہونا ہے، تو پھر یہ کیسی تگ و دو ہے رائے گاہ کے لیے۔ ادھر مزار کا گنبد کہ آسماں کو چھوئے، ادھر مزار کا گنبد کہ آسماں کو چھوئے، ادھر غریب ترستا ہے صاحباں کے لیے۔ بہت شکریہ۔ ادھر مزار کا گنبد کہ آسماں کو چھوئے، ادھر غریب ترستا ہے صاحباں کے لیے۔ اور وقت دیکھیے کہ تو میرے حال کا اندازہ اس سے کر شاہین، تو میرے حال کا اندازہ اس سے کر شاہین، میں استعارہ بنایا گیا زیاں کے لیے، تو میرے حال کا اندازہ اس سے کر شاہین، میں استعارہ بنایا گیا زیاں کے لیے۔ اور کچھ شعر غزل کے۔ قصور ترک تعلق میں کچھ ہمارا نہیں، قصور ترک تعلق میں کچھ ہمارا نہیں، سو اس لیے اسے جاتے سمے پکارا نہیں۔ کیا اچھا جی، کیا کہنے، قصور ترک تعلق میں کچھ ہمارا نہیں، سو اس لیے اسے جاتے سمے پکارا نہیں۔ جو جتنا چاہتا ہے اتنے درد لے جائے، جو جتنے چاہتا ہے اتنے درد لے جائے، غموں پہ دوست کسی کا کوئی اجارہ نہیں، کیا کہنے آپ، کیا کہنے، اچھا شعر ہے، کیا کہنے، غموں پہ دوست کسی کا کوئی اجارہ نہیں، جو جتنے چاہتا ہے اتنے درد لے جائے، غموں پہ دوست کسی کا کوئی اجارہ نہیں۔ اور یا رضی اللہ بہت شکریہ۔ آگے شعر سنیے کہ تمام غصہ ہم اشعار میں نکالتے ہیں، تمام غصہ ہم اشعار میں نکالتے ہیں، ہمارا اس کے سوا اور کوئی چارہ نہیں۔ تمام غصہ بہت محبت، تمام غصہ ہم اشعار میں نکالتے ہیں، ہمارا اس کے سوا اور کوئی چارہ نہیں۔ جو ہجر کاٹنے والوں کے غم غلط ہوتے ہیں، حسین بھائی دیکھیے گا کہ
जो हिज्र काटने वालों के गम गलत कर दे, जहाने फानी में ऐसा कोई इदारा नहीं। जो हिज्र काटने वालों के गम गलत कर दे, जहाने फानी में ऐसा कोई इदारा नहीं। और शेर देखिए कि हर इनकलाब की गर्दन कुचल के रखते हैं, हर इनकलाब की गर्दन कुचल के रखते हैं, सो बागियों ने यहाँ सर कभी उभारा नहीं। और अब्दुल्ला भाई ने कभी मुझे हुक्म दिया था एक गज़ल का के मैं जो खामोश रहूं सोज़े दरूं चीखता है। बहुत खूबसूरत है। बहुत शुक्रिया जी। मैं जो खामोश रहूं सोज़े दरूं चीखता है, फिर भी खामोश रहूं और फजूं चीखता है। मैं जो खामोश रहूं सोज़े दरूं चीखता है, फिर भी खामोश रहूं और फजूं चीखता है। वो भी क्या वक्त था जब मेरा जुनून चीखता था, वो भी क्या वक्त था जब मेरा जुनून चीखता था। क्या ज़बूं हाली है अब मुझ पे ज़बूं चीखता है, क्या ज़बूं हाली है अब मुझ पे ज़बूं चीखता है। और बेहिसी देखिए इस कौम पे तारी है सुकूत, बेहिसी देखिए इस कौम पे तारी है सुकूत। और शहीदाने गुलिस्तान का खून चीखता है, और शहीदाने गुलिस्तान का खून चीखता है। अब हरम में भी परस्तिश है किसी और ही की, अब हरम में भी परस्तिश है, अब हरम में भी परस्तिश है किसी और ही की। गिर जाओ देर का महराबो सुतूं चीखता है, गिर जाओ देर का। इसके अंदर बड़ी वाज़ेह होती है कि चीखते हैं करना था, मैं चीखता कर रहा हूँ, लेकिन इतना ही जान है अब ज़ीस्त में बरपा मुसब, इतना ही जान है अब ज़ीस्त में बरपा मुसब। मेरे चुप होने पे खुद मेरा सुकून चीखता है। और अब दूँ आज फिर जी जी हाँ हाँ बहादुर बिल्कुल इंसाफी बात में नहीं गुस्ताखी नहीं है, बिल्कुल नहीं गुस्ताना है। पलट पलट कर लिपट रही है नजर हमारी उसी पफस से। आपने पहले जमीन में पढ़ा था तो पलट पलट कर लिपट रही है नजर हमारी उसी पफस से, जहाँ अज़ियत से खून टपका हमारी रग रग नफस नफस से। पलट पलट कर लिपट रही है नजर हमारी उसी कफस से, जहाँ अज़ियत से खून टपका हमारी रग रग नफस नफस से। दामन साहब शेर मुलाज़ा फरमाए के मलाल ये है, मलाल ये है कहीं तो कब्रें भी संगे मरमर से बन रही हैं, मलाल ये है कहीं तो कब्रें भी संगे मरमर से बन रही हैं। कहीं किसी को बनाना पड़ता है आशियाना बिफा को फस से। मलाल ये है कहीं तो कब्रें भी संगे मरमर से बन रही हैं, कहीं किसी को बनाना पड़ता है आशियाना बिफा को फस से। किसी की मर्जी कभी मोहब्बत में चल सकी है न चल सकेगी, किसी की मर्जी कभी मोहब्बत में चल सकी है न चल सकेगी। ये मसला तो अज़ल से है नारसा हमेसों की दस्तरस से। और शेर देखिए कि वो बेहिसी है कि जंग सर पर खड़ी है और लोग सो रहे हैं, वो बेहिसी है कि जंग सर पर खड़ी है और लोग सो रहे हैं। ज़मीर मुर्दा है मुद्दतों से तो कैसे जागेंगे एक जरस से। और हजार नुस्खे नकारगर आ सके तो मुझ पर मगर अजब है, हजार नुस्खे नकारगर आ सके तो मुझ पर मगर अजब है। खुदा की कुदरत मेरे मरस को शिफा मिली है मगज़ के रस से। और आखिरी शेर है कि इसका हर एक हाकिम गुज़िश्ता हाकिम से बढ़ के जालिम मिला है मुसब, हर एक हाकिम गुज़िश्ता हाकिम से बढ़ के जालिम मिला है मुसब। ज़्यादा पाए हैं इस बरस दर्द भी गुज़िश्ता हर एक बरस से। बहुत अच्छा बहुत अच्छा। जनाब पलट पलट कर लिपट रही है नजर हमारी उसी कफस से, जहाँ अज़ियत से खून टपका हमारी रग रग नफस नफस से। और 4 साल पहले आज़ाद नज़्में यहाँ हुई तो 4 साल पहले लिखी थी, इसमें गलतियाँ होंगी खैर। सुनो नायाब, नहीं चलते। सुनो नायाब, मैं शायर हूँ मैं हाकिम हूँ, मेरी एक रियासत है जहाँ मेरी ज़मीनें हैं। सर जी मुलाज़ा फरमाएं। सुनो नायाब, मैं शायर हूँ मैं हाकिम हूँ, मेरी एक रियासत है जहाँ मेरी ज़मीनें हैं, जिन्हें मैं काश्त करता हूँ, जहाँ अल्फाज के मैं बीज बोता हूँ, जिन्हें एहसास के दहकान अपने खून से सैराब करते हैं। जहाँ अल्फाज के मैं बीज बोता हूँ, जिन्हें एहसास के दहकान अपने खून से सैराब करते हैं,
जहाँ बाराने लहजे आप यारी में मगन होते हैं, मैं गज़लें उगाता हूँ, कभी नज़में उगाता हूँ कि फसले शायरी में काफियों के पेड़ उगते हैं, रदीफों की कली खिलती है और अशार से फिर बेबहाव रंग रंग गुल भी महकते हैं। बहुत अच्छा, क्या बात है, क्या बात है। होश काफियों के पेड़ लगते हैं, रदीफों की कली खिलती है और अशार के फिर बेबहाव रंग रंग गुल भी महकते हैं। सरे करतास जब नजरें उठाकर देखता हूँ तो बहारे गुलशने अशार से ठंडक सी पड़ती है। बहुत मसरूर होता है ये क़ल्बे मुस्तरिब मेरा, बहुत मसरूर होता है ये क़ल्बे मुस्तरिब मेरा, मेरे एहसास के सारे दरीचों को हवाए मस्त गुलज़ारे गज़ल महका सा देती है। गरज अपनी रियासत में मुकम्मल खुश खुर्रम हूँ, यहाँ पर सिर्फ मेरा हुक्म चलता है। सुनो नायाब, मैं शायर हूँ, मैं हाकिम हूँ, मेरी एक रियासत है जहाँ मेरी ज़मीनें हैं जिन्हें मैं काश बहुत, मैं क्या कहने को, हम अपना गुस्सा